मलेर डेवलपमेंट अथॉरिटी में वॾो मेगा स्कैंडल साम्हूं आयो आहे। हुकूमत पारां जली ऑफिसर के नौकरी मां फारग कयो वियो, पर सिस्टम जी आशीर्वाद सां साॻे इदारे में सणिबे उहिदे ते वेहारण जो इंकशाफ साम्हूं आयो आहे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अवां जो GM खोखर। अवां ॾिसी रहिया आहियो असांजो चैनल FIR डिजिटल। अॼु जी हिन अहम रिपोर्ट में असां हिकु अहिड़े मामले ते ॻाल्हाइण वारा आहियूं जेको मलेर डेवलपमेंट अथॉरिटी सां लाॻापियल आहे, जिते करप्शन, जाली बर्थन, गैर क़ानूनी तरक़ीन ऐं सरकारी ज़मीनुनि जे विकिरे जहिड़ा संगीन इल्ज़ाम साम्हूं आया आहिनि। नाज़रीन, हीउ मामिलो सिर्फ़ु हिकु इदारे जो नाहे, पर उहो सॼी सरकारी निज़ाम ते वॾा सवाल उथारे थो। पहिरियों इंकशाफ हिकु ताक़तवर सिस्टम ऐं मुबीना ॿीहर बहाली जो आहे। हिकु अहिड़ो कामोरो जेको अॻु में मुबीना तौर ते जाली करार ॾिनो वियो हो, यानी ज़हूर बंगश, उनखे ॿीहर डेवलपमेंट अथॉरिटी में असिस्टेंट डायरेक्टर जहिड़ी अहम ऐं सणिबे उहिदे ते वापसि कयो वियो आहे। इल्ज़ाम आहे त हीउ सभु कुझु हुकूमती मशीनरी ऐं अदालती निज़ाम जे फ़ैसिले खे नज़रअंदाज़ कंदे कयो वियो आहे। हीउ अमल सवाल उथारे थो त आख़िरी एतिरी ताक़त कंहिं वटि आहे जो हू फ़ैसिला नज़रअंदाज़ करे रहियो आहे। ॿियो इंकशाफ मकानी खाते जे सेक्रेटरी जी हुकुमनामे में कयो वियो आहे। मकानी खाते जे सेक्रेटरी तरफ़ां 16 डिसंबर 2025 ते ज़हूर ख़ान खे नौकरी मां बरतरफ़ जो आर्डर जारी कयो वियो। उन हुकुम में ज़ाहिर कयो वियो त ज़हूर ख़ान जी भर्ती बाबति KMC, KDA ऐं लारप रिकॉर्ड में का बि वाज़िह तस्दीक मौजूदु न आहे। न सर्विस रिकॉर्ड मिलियो, न पघार रिकॉर्ड मौजूदु आहे, न ई भर्ती जा क़ानूनी दस्तावेज़ मौजूदु आहिनि। टियों इंकशाफ 2008 जी मुबीना भर्ती जो आहे। आर्डर में वाज़िह चयो वियो आहे त 2008 में थियल भर्ती दौरान ज़हूर ख़ान जी भर्तीअ जो जेको इश्तिहार जारी न थियो, को टेस्ट या इंटरव्यू न थियो, न ई मजाज़ अख़्तियारनि जी मंज़ूरी वरिती वई। इन बुनियाद ते उन भर्ती खे मुकमल तौर ते गैर क़ानूनी करार ॾिनो वियो। हुकुमनामे में उहो बि चयो वियो त मुलाज़िम खे फ़ौरी तौर ते फ़ारिग कयो वञे, समूरी तनख़्वाह ऐं मरामात वापसि वरितियूं वञनि, केस एंटी करप्शन हवाले कयो वञे। चौथों इंकशाफ अदालत में पटिशन ऐं स्टेटस को जो आहे। 14 जनवरी 2026 ते ज़हूर ख़ान तरफ़ां सिंध हुकूमत ख़िलाफ़ अदालत में पटिशन दाख़िल कई वई। अदालत तरफ़ां स्टेटस को जारी कंदे वधीक कार्रवाई रोकी वई, जंहिं सबबु केस अञा ताईं अल्तवा जो शिकार आहे। पर नाज़रीन, सवाल उहो आहे त जॾहिं हिकु भर्ती गैर क़ानूनी करार ॾिनी वई हुई त पोइ उन खे रोकण जे बावजूदु ॿीहर उहिदे ते कीअं विहारियो वियो। पंजों इंकशाफ मराहत ऐं सहूलियत ॾियण जो आहे। इल्ज़ाम आहे त हटायल कामोरे खे ॿीहर अहम उहिदे ते मुक़ररु कयो वियो आहे, जिते खेसि 1 लख खां वधीक पघार, अलाउंस, सरकारी गाॾी ऐं पेट्रोल जूं सहूलियतूं ॾिनियूं पियूं वञनि। हीअ सूरत-हाल गुड गवर्नेंस ते वॾो सवाल उथारे रहियो आहे। 6हों इंकशाफ मलेर डेवलपमेंट अथॉरिटी अंदरि असर रसूख़ वारे निज़ाम ते बि सवाल उथिया आहिनि, जंहिंमें मलेर डेवलपमेंट अथॉरिटी में बिना असर रसूख़ कंहिं बि अहम फ़ैसिले जो इम्कान नाहे हूंदो। चयो पियो वञे त केतिरा ई फ़ैसिला मख़सूस सिस्टम जी हिकु शख़्सियत जी हुकूमत ते थियनि था, जिते मेरिट बदिरां सिफ़ारिश रिश्वत जो असर हलनि था। पंहिंजनि माण्हुनि खे अॻिते आणे असल ऑफिसरनि खे नज़रअंदाज़ कया वञनि था। इन हवाले सां ज़हूर बंगश सां राब्तो थियो, जंहिं मौक़ुफ़ ॾियण बदिरां मुलाक़ात लाइ ज़ोर पे भरियो ऐं टाल मटोल कंदे काल जेका आहे उहा उन बंदि करे छॾी। नाज़रीन, अहिड़ियूं ख़बरूं ॾिसण लाइ असांजे चैनल FIR डिजिटल खे सब्सक्राइब कयो ऐं असांजे फेसबुक चैनल खे फॉलो ज़रूरु कंदा कयो।